ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ನಮಸ್ತಿ ನೋಡಿ ನಾನು ಒಂದು ವಾರದಿಂದ ಎಲ್ಲ ರಂಗೋಲಿ ಹಾಕಿ ಈಗ ಕೊನೆಯದಾಗೆ ಆದಿತ್ಯವಾರದ ರಂಗೋಲಿ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಇದು ಈ ರಂಗೋಲಿ ರಾಮನ ರಂಗೋಲಿ ಇದು ಹಾಕುವುದರಿಂದ ಮನೆಗೆ ಬರುವಂತಹ ಆಪತ್ತೆಲ್ಲ ದೂರ ಆಗ್ತದೆ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಮೋದಕ ಗಣಪತಿದು ಅದು ಕೂಡ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ ದಿನ ಹಾಕ್ಕೊಳ್ಬೋದು ನೋಡಿ ಈ ರಂಗೋಲಿ ಈ ಥರ ಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು ಇದು ಒಂದು ರಕ್ಷೆ ಇದ್ದಾಗೆ ಮನೆಗೆ ಯಂತ್ರ ಅಂತ ಕೂಡ ಹೇಳ್ಕೊಳ್ಬೋದು ಇದನ್ನು ಆದಿತ್ಯರ ಆದಿತ್ಯವರ ನಾವು ದೇವರ ಮನೆ ಮುಂದೆ ಹಾಕ್ಕೊಳ್ಬೇಕು ಯಾರು ತಿಳಿಯದಂಥ ಜಾಗದಲ್ಲಿ ಹಾಕಬೇಕು ಅಲ್ಲಿ ತನಕ ನಾನು ಕೊನೆಯದಾಗಿ ಕೂಡ ಒಂದು ರಾಮದೇವರ ಒಂದು ಪುಸ್ತಕವನ್ನು ಕೂಡ ನಾನು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ತೋರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಅದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ದೇವರ ರಾಮದೇವರದ್ದು ಸ್ತೋತ್ರ ಎಲ್ಲ ಇದೆ रामाय रामभद्राय रामचन्द्राय चेदसे रघुनाथनाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम रामारादा भरतग्रज राम राम श्रीराम राम नकक्कश राम रामा। श्री राम श्रीराम राम शरणं भव राम राम चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रोचरणं मनस गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणं शिरसा स्मरामि चरणं चरणं प्रपद्ये रामाय रामभद्राय रामचन्द्राय चेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः श्रीराम राम, राम, राम रामेति रमे रामि मनोरमे सहस्रनामातुल्यां रामनामावरमिने श्रीरामराम जे जयराम श्रीराम जय जय राम श्रीराम जेरामजेराम जय जय राम श्रीराम ं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तारम् एकैकमक्षरं सं महापातकनाशनम् महापातकनाशनम् श्रीरामरक्षस्तोत्रमहामन्त्रस्य सुदकौषिकरिषि श्रीसीतारामचन्द्रो देवता सीता शक्ति श्रीहनुमान् किलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यार्थ श्रीरामरक्षस्तोत्र जपविनियोगा श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराममण्डलरङ्गोलि नोडि ಇದು ನಾನು ಡೆಮೊ ತೋರಿಸಿದಷ್ಟೇ ದೇವರ ಪಟದಲ್ಲಿ ಹಾಕಲಿದ್ದಲ್ಲ ನೋಡಿ ಈಗ ಇನ್ನೊಂದು ನಾನು ಗಣಪತಿ ಅಂದರೆ ಮೋದಕ ಗಣಪತಿದು ರಂಗೋಲಿಗೆ ಹಾಕುದು ತೋರಿಸ್ತೇನೆ ಇದು ಕೂಡ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ ದಿನ ಹಾಕ್ಕೊಳ್ಬೋದು ಈ ಥರ ನೋಡಿ ಹಾಕ್ಕೊಳ್ಬೇಕು ಸಂಕಷ್ಟನಾಶನ ಗಣೇಶ ತತ್ವತ್ರ ಕೂಡ ಈಗ ನಾನು ಇದು ಹೇಳ್ಕೊಂಡು रङ्गोलिबिडस्ते प्रणम्यं शिरसदेवगौरिपुत्रविनायकं भक्तवासंस्मरे नित्या मायो कमार्दसिद्धये प्रथमवक्रतुण्डचा एकदन्ता द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्षा गजवक्रं चतुर्थकं लम्बोदरा पञ्चम चष्ट विकटमेव च सप्तमविघ्नराचाद्रोमवर्णं तथाष्टमं नवं बालचन्द्र च दशं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नमानि त्रिसन्ध्यया पठन्नरा नाथ विघ्नवया तस्या सर्वसिद्धिकरा प्रभो ॐ गणपते नमः मुदा करत मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलादरावतासकं विलासिलोकरक्षकं मुदा करत मोदकम् सदा विमुक्तिसाधकं कलादरावताशकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भ्रदैतकं नताशुभाशुनाशकं नमामितं विनायकं तं विनायकं न ते तरातिभीकरम् नवोदितार्कभास्करं ना नवात्तुरारिनिर्जर ना नातादिपादुदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरम् महेश्वरं समाश्रये परात्परां निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तद्वैतकुञ्जरम् दुरेतरोदरं वरं वरा कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् <laughs> उदाकरात मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलादरावतासकम् विलासिलोकरक्षकम् यदा करात मोदकं तदा विमुक्तिसाधकं कला